Thank एक बार गाल में टच करके इधर देखिएगा ना। इस पे, इस पे, इस पे, इस पे।